नहीं बाबू, ही गोल्लर वाले ले ना गा। नहीं बा, साले उठा के पटाकही त अपन ददा ल देख डरबे। ए, मोर बर ले दे ना बाबू, नंदिया बइला, गोल्लर वाला, गोल्लर वाला। नहीं बेटा, गोल्लर वाले नहीं ले रे, तोर उठा के पटक दिही रे, तोर बर लाल वाले बइला लेबो आय। हाँ तो भैया, आगे तुंहर गली मोहल्ला में नांदिया बइला वाले। हाँ तो ले लो, ले लो, ले लो, बड़े बड़े बइला, छोटे छोटे बइला, बड़े सींग वाले बइला, छोटे सींग वाले बइला, मरखंडा बइला, बिना मरखंडा बइला। तो आ गया, आ गया, नांदिया बइला वाले आ गया। बड़े बइला, छोटे बइला, नांदिया बइला वाले आ गया। तो आगे संगवारी हो तुंहर गली मोहल्ला में चुचरू नांदिया बइला वाले। ए जी चुचरू नंदिया बइला वाले, हाँ मोर लइका बर। हाँ तो ये देख भैया, लाल बइला, सफेद बइला, बड़े बइला, छोटे बइला, अउ गोल्लर कबे त गोल्लर भी मिलही ना। अरे गोल्लर तक हे, तो ओकर के रुपया रेट लगाथस जी? अब भैया गोल्लर के तोर पड़ जाही 300 रुपया ले। अरे दादा रे, 300 रुपया? ओमे अइसे का खास बात हे तेमे? अब भैया ओमे खास बात ये हे कि आजू बाजू गाड़ा पीढ़ा निकलत रही ना, ओला उठा के कचार दिही बस। ए वो घुंघरू के बाबू, वो गोल्लर ला मत ले दाई, हमरे बेटा ल कचार दिही। हाँ वो फुग्गा, बात तो सही कहाथस तेहा। नहीं बाबू, ही गोल्लर वाले ले ना गा। नहीं बा, साले उठा के पटाकही त अपन ददा ल देख डरबे। ए, मोर बर ले दे ना बाबू, नंदिया बइला, गोल्लर वाला, गोल्लर वाला। नहीं बेटा, गोल्लर वाले नहीं ले रे, तोर उठा के पटक दिही रे, तोर बर लाल वाले बइला लेबो आय। ले ता, बड़े सींग वाला लेबे अउ। हाँ बेटा, बड़े सींग वाला लेबो रे। देखा गा लाल बइला बड़े सींग वाले। ये ले भौजी, लाल बइला बड़े सींग वाले, मात्र 100 रुपया। अई, अलकरहा घलोक महंगा लगाथस गा। नहीं भौजी, बराबर तो लगात हों। नहीं गा, 70 रुपया लगा। ले भौजी, ले, ले जाबो। ए घुंघरू के बाबू, देख तो ये बइला ठीक हे नहीं। बने हावे वो फुग्गा। ले दे दे त पैसा ला। ए ले जी नंदिया बइला वाले, 70 काट के 30 रुपया दे। 30 रुपया चिल्हर तो नहीं हे गा। ले चिल्हर होही त दूहूं आय। ले बन जाही, ले कोई बात नहीं। अउ सुन ना त जी, नांगर फांदत बनही त नहीं बने? नांगर फांदत तो नहीं बने गा, भले कोप्पर मारत बन जाही। ले कोई बात नहीं जी, मैं सिखो लूहूं। ले चल त वो फुग्गा। तो आगे संगवारी हो तुंहर गली मोहल्ला में नांदिया बइला वाले। तो ले ले ओ दाई नंदिया बइला, बड़े सींग वाले। लाए हों बड़े बड़े बइला, बड़े सींग वाले।